जहाँ माई रहली तहाँ बाबूजी रहले। आज बड़ा सुंदर माई के दरबार लागल बा, जागरा भजन रुआ सबके बीच में हो रहल बा। ठीक एकरा पर ध्यान रखी ताकि हमने के बड़ा सुंदर रुआ सबके बीच में चैनल आइल बा। बड़ा सुंदर सुंदर माई के पचरा सुने के मिले, लेकिन श्रीनगर माईवा शिव चर्चा के चैनल पर ध्यान दी ताकि हमने सबके बुझाओ के भजन अच्छा लगता रहो। सबके बड़ा सुंदर सुंदर पचरा सुने के मिलल। आई कवना बने बोले कोई लड़िया तो कवना बने मोर बोले कवना बने मोर बोले हो ए मैया हो कवना बने बोले सहरे सवा तो सातो बहिना रंथ साज हो। कवना बने बोले कोई लड़िया तो कवना बने मोर बोलुए कवना बने मोर बोलुए हो ए मैया हो कवना बने बोले सहरे सवा तो सातो बहिना रंथ साजे हो।
बा